जानियो नुका जान कहाँ टेबुल रख दे वाले आज फुलवारी में रखे लगा काहे रानी अरे दादा रे तै लिया ना एक लोटा पानी रे देख दुखाता कहाँ बड़ी रे खे सुनत का ओहो ना लिया पानी रोज रोज के भाई ये कहानी। अरे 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 काहे हो का हो गई काहे ऐसे बोलता ही रे खांसी ले मारती है का बात बताऊ काहे चंचनाई बड़े आता ना हैं क्या बात रे बताओ चंचनाई ना भर दिन रवा पहाड़िए रहली घर में का होता का ना तुमको खबर बा। अरे महादेव महादेव लक्ष्मी जी का भई बताइबो करबू इखा से किसी आइबू का भाई ई गोतनी है कि डांजर देखे करेली करत रहेली। ओहो सुन पहले फौजी का बोलिए बताइबो करबिस के कर चचनाई में का करेली पूछी अपना भाई से जाकर। अरे रुक रुक पूछतनी ए पापा हेले आउ का होता रे का तोनी के का रहतनी लिखी तो घर में तोनी का करत सरे हेने हेने तो हाय स्वीटी क्या कर रही हो। देखने गए कपड़ा डाल दी। अच्छा हाँ और भैया कुछ कह रहे हैं आपको। सही है का भैया ई तोनी के का करत रहत सरे हैं का करत घर में जब नहीं रहता तोनी के कर पहले रहता सरे हैं है हमार सुंदर सुंदर मेहरान से तोनी के लड़त रहत सरे एगो हमार हम नाती भैया रह तुमको मेहरान नतीनिए भौजी को बहु लड़त ना रही लेकिन ई बेवकूफ पता ना बाड़ा स कि कर हमार मेहरान लड़त रहत कातना बढ़िया हमार नाती भैया रह हमार नतीनिए भौजी ये हमारे मेहरानू के कातना सुखी से रखत रह लेकिन देखो तोर हो बिया हो मेहरान हो मन का कूट दियो करा के हरामजादी तेरा ही है कातना मेहनत से अपन मेहरानी को हम उतारे के लिए पहले तो बियाह करत ना रहे एगो कोई को तो दुख देबो सरे देखो देखो बताओ तनी हम तारे के बताओ तनी देखो बात क्या पहिला ऐसे गरमा मत बात पहले सुन लो भइल कुछ ना हो सब्जी बनाओ तरी भौजी सब्जी जरा दिलिया यही पे ये जाके बोल दिलिया तनी मनी ओई पर खिसियाई बड़ी हम का खिसियाई के बाटे जरिए के तन बोलिए देलस त का गो माने छोट नहीं के बोल सकत अरे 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 सुन सुन बड़ हम है रे बड़ हम है कि तू रे के हबर तुम बताओ तो हम है कि तू के हबर बताओ देखो भैया बड़ हवा तू हम छोट हई कमाई हम ठीक कमाई हम दाल चाउर ले आई हम हमार मेहरारू तनी मनी बोलिए दिलस तो मैं खिसियाए के काबा तार मेहरारू के एगो टिकली सब तो लोहा लिपस्टिक सब तो हम ये लावेनी आ घटे लगता यो दे देवे ले एमे तारा खिसियाए के कौन बात बा भाई हैं तनी बोलिए दिलस तका बोल लिखे अतनो ई नहीं कर सकत जब एकर पति या तना काजे जब एकर पति या तना देता में तो तन मनी बोली नहीं सुन सकत तारा तो दिन भर घूमत रहे के बा करे के काबा अच्छा ते ई बताऊ ते छोट जब रहीस पापा ते जब छोट रहीस तो तोर गणतर के साथ करत रहे तो के स्कूल में पढ़ावे खातिर के ले जाते हती चुकी रही तो बबे तरह के हम नहावत रही ले तो गणतर साफ कइले बानी तो लकी स्कूल में ले गेल बानी अते आज तो एगो तरह के पढ़ा लिखा के हती चुके कर देनी एगो बियाह लड़की से तुम शादी करा दे तो आज ते हमरा को ऐसे बोल देले रे अरे जो रे पापा बाते साला मोगड़ा हो गेल बाड़े हाय रे किसी मौत तोरा के पढ़ावे के चक्कर में हम ना पढ़ पाइली ओहो गणतर स्कूल के कहां से तू बात ला देला मते हैं ठीक बा तू हमार स्कूल लेके रह गणतर धोल रह नहवैले रह त तारा के नाती भेना कइल हन तारा लोग बड़ हवे तारा को कइलन तू हमरा कइल हो गेल बरोबर एने का बा बड़ रह त कइल अगर हम बड़ तारा के ना करती गिला करती हे रे का बा तू हमरा कइल तारा के ऊ कइल हो गेल बरोबर जोरे पापा बा हमारे की भुला गए हमारा मत अरे का कोई हमारा कतना दुख देता एकरा के तुम नहीं खुजाला एकरा के कतना हम पढ़ा लिखा के ओ का कोई हम के करा ले अपन दुख गई फोन ना
केवना के फोन आइल रे। हे भगवान, और तो नाती भैया हमें हो असली हमार भाई के फोन आ गए। हेलो, हाँ गोल है तेरी भैया। ना ना ऐसा ही कुछ बात नहीं के। अरे तनी पापा बात को तनी झाड़ा आई कहिए ना। हाँ भैया ना हो हम काहे के कुछ कहे जाए का भइल में लो ही पापा में से पूछला। अरे मौगरा ले ही पूछ ले ही बात कर नाती भैया से ले धर। अच्छा ठीक है ठीक है ठीक है तो बात कर दें तो उल्टा मोबाइल हो तारा लिखे दे। उल्टा मोबाइल। हेलो, हाँ नाती भैया प्रणाम। हाँ भी ना कुछ ना वैसा ही तो ना हो जाला। अब 50 गो छिवा बर्तन रही तो लड़बे न करी। वही पर का देने कहा रोवत है भाकुर भाकुर है बुझाता कि ये मेहरानी से ज्यादा ये रो। अजब मगड़ा इंसान बना। हाँ पूछ न नाती भैया सुने बताओ तनी यहाँ तो कहाँ के कैले बनल मेहरारू खातिर झगड़ा कैले ना कनिया कि मेहरारू से ज्यादा तो ही रोता है भाकुर भाकुर। मेहरारू खातिर झगड़ा कैले बन इनकर मेहरारू इनकर के बोले ले कि दिन भर घूमत रहा चुहा हुआ। हाँ मेहरारू खातिर कैले बन ऐसा ही ना भैया तारा। हाँ ना भैया ठीक है हमारा कोनो दिक्कत नहीं है हो। अरे ये नु कचर कचर कैले रहलन। ठीक है बात कर ले तनी। हाँ ठीक है भैया प्रणाम प्रणाम। दे हाँ भैया बोलो आए ठीक बाटे। अब तू कहता तो हम चुप हो जाता नहीं तो कर आज खून कर देती कत्ल कर देती। आज काले फ्रंट पेज पाए प्रभात खबर में एक भाई ने भाई की हत्या की मेहरारू के खाती। हाँ भैया लेकिन ना तू समझाओ तो ठीक बा हम ना करब। ठीक बा भैया कहिया अइब होली में भौजी हो नु। ठीक बा भैया हम जा तनी कल बतिया ले तनी। ठीक बा चलो भैया रोत नहीं की हो। ना भैया बोलो ना हंसो तनी भैया। ठीक बा हम बात कर ले तनी करा ले लेकिन समझा दी हो। ना ना बिल्कुल हम ठीक बानी। ठीक बा भैया प्रणाम। भौजी के गोड़ लागत तनी कह दियो। सुनो भैया देखो जीवन भइल तन भुला जा। ठीक बा हमनी कमा के दे तनी खीसे दिखी में कहा गिला माफ करियो बड़ब। लेकिन एगो बात ध्यान रखो मेहरारू का करते सो करेंगे लड़े तो झगड़े तो छोटा मोटा कर लेवे तो लेकिन तू हमनी के अपना में मत लड़ जा मर। तू कैसे बात नहीं बाड़ो अपना में नहीं खेल लड़के ठीक बाटे। का करत ऐसा मेहरारू का ना ओकनी के करे तो हमनी के हम तारा के काम लगाओ तनी के काम करी हो। ई बा आदि शक्ति फिल्म हटे तनी मनी पढ़ल बा न वही में तारा काम लगा दे तनी और जे अपन रहियो ओजे काम करियो ठीक बाटे। ठीक है ओकनी के लड़े तो चल ठीक बात ते कहत है तो कोनो बात नहीं खे लेकिन ऐसे तोरा मेहरानू के ना बोले के चाहिए। काहे ते फिर ऐसे बोल तरिस रे। चल ठीक है बाटे काहे नहीं निकाला है लेकिन गलत बात बा। चल अब भैया कहले बनते तरह समझावत है तो ठीक बाटे अब कर ले तनी। चल ठीक बाटे आदि शक्ति में। अरे तो नाम तो सुन ही बनी रहे हम। हाँ पढ़ल लिखल तो बोल ही बनी तोहरे घर ससुर पढ़ाए में हमारे ई दशा हो गलो। चल ठीक बाटे पैसा दिहन नु। हाँ ठीक बा पैसा मिली कहे ना। चल ठीक बा खैनी खेबे ना ना हम खई ना खाई तू खा। चल ठीक बा जो कहाँ जा तड़ी कहाँ से काम पर जो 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 हम तब काल ले जाके बनू। ठीक बा जो समझा दिया लेकिन जाता नहीं। ठीक बाटे आ जी हाँ ठीक है जाता। चलो ठीक है जा तू कल पहुँच जिया। ठीक हो जा।